कित जाऊं, कदे भी ना सोची थी मेरी गेल्या न्यू बण जाएगी। अरे मेरी खुद की औलाद, जिस ताईं मन्नै इतना कुछ करया, आज मैं हाथ पकड़ के घर तै बाहर काढ दी। मेरी दो रोटी कोनी उस घर में। जाऊं तो कित जाऊं, ना पीहर में कोए, भाई भी कोन्या, भतीजे भतीजे, कोई क्यों रखेगा मन्नै? ये इतनी गर्मी में कौन बैठी रोवै आड़ै? कौन हो आप? अरे आड़ै इतनी गर्मी में एकले बैठे रोण क्यां तै लाग रहे हो? मैं ब्याणी की हूँ जी, दुखां की सताई ओड़, गम की मारी ओड़, कोई ठोड़ ठिकाणा कोन्या, जद बैठी हूँ गर्मी में। तो रो मत अर खड़े हो, मन्नै बताओ के बात है, खड़े हो जाओ पहला तो। हाँ। के बताऊं, कित तै शुरू करूं, कित खत्म करूं? तो इसी के बात होगी, कोई तो होगा, किते तो जाणा होगा, पैसे ना है तो पैसे दे दूं। पैसा का के करूंगी, बहू बेटा नै घर तै काढ दी। आदमी पहले ए कोन्या था, मेरी दो रोटी बाहर होगी, न्यू बोले लिकड़ आड़े तै। ए बाप, बता मैं कित जाऊं? तो फिर न्यू रोए तै अर गर्मी में आड़ै बैठे काम चल जाएगा? के हासिल हो जाएगा? मर जाओगे न्यू तो बैठे बैठे, आड़ै इतनी गर्मी पड़न लाग रही। मर तो मैं उस टाइम गई थी जिस टाइम मैं घर तै काढी। कोई बालक अपणे माँ बाप गेल्या न्यू क्यूकर कर सकै है? माँ बाप उम्मीद कोन्या लांते अपणे बालक तै कि वो बड्डा होगा, म्हारी सेवा करेगा, म्हारी संभाल रखेगा। क्यों भूल जा कि इननै भी दुख सह के नै तम पाले हो, पोसे हो, ओड़ कोड़ करे हो। तो जब आप कौन सा एकले हो धरती पे जिसकी औलाद नै कमी लिकड़ाई? भतेरे माँ बाप सैं इसे जो दुखी सैं औलाद के सताए ओड़, पर लेकिन यो कोई रास्ता नहीं। हम अपने आप नै क्यों सजा द्यां? म्हारा कोई कसूर थोड़ी सै। सही कहो आप, रोण का भी हक ना बणता माँ बाप का तो। अगर दुख पड़ा है तो भीतर पीणा चाहिए। ठीक सै जी, राम राम। सुनो, मैं न्यू आड़ै आपनै न्यू किसके हवाले छोड़ जाऊं? इंसानियत नाम की भी कोई चीज हो है। इतने घाम में मैं आपनै नहीं छोड़ सकता। आप एक काम करो, चलो मेरी गेल्या चलो, बैठो गाड़ी में, मैं अपने घर नै लेकर जाऊंगा, उसके पाछै देखां कित छोड़ने हो, के करना है। ना। पहले रोटी पाणी खाइयो, ठंडा पाणी पियो, ना। माड़ा गर्मी में आराम करियो। ना, मैं किते वृद्धाश्रम में चली जाऊंगी जी, मैं ना जानती। वृद्धाश्रम फिर आड़ै चाल के होगा? वृद्धाश्रम में भी तो लेके जाने पड़ोगे, सोच लेंगे। अरे इतनी गर्मी में न्यू बहस करे काम नहीं चाल्या। अच्छा डर लाग गया सै, घबराओ हो, मेरी गेल्या चलती है ना। मैं आस औलाद आला माणस हूँ, मेरे घर में दो दो बहू सै, अर मैं एक जिम्मेदार माणस हूँ, दिखता नहीं आपनै? हैं? ना, वाह। बिजनेस है मेरा बहुत अच्छा, बढ़िया पैसा, कारोबार, हर चीज तै सही सूं मैं। मैं पाछे नै बैठूंगी। पाछे नै बैठ ल्यो आप, और बताओ। चलो, आराम तै बैठ जाओ। मैं बैठ जाऊं? बैठ जाओ, आराम तै बैठ जाओ, घबराने की जरूरत ना है। मेरे सपनों की रानी कब आएगी तू? आ जाओ। चलिया, आ जाओ। यो अपना ए घर सै। बाबू। घबराने की जरूरत नहीं। ये कौन है? बेटी, या आज तै इसे घर में रहेगी। घर में रह? दादी ए, इस घर में क्यूकर रहोगी? कौन है? क्यों, रह क्यों ना सकती? देखी छोरे नै आण तै राम राम करी, तमनै कोई ने राम राम तक नहीं करी। तो हमनै नू बेरा म्हारी के लागै है, चाची रै, ताई रै, बुआ, बुआ है कि कौन सी? या थारी आंटी सै, इसतै फालतू थारे ती और कुछ बताना मैं जरूरी नहीं समझता। ओ जरा समझा नहीं सकता इस बहू नै, फालतू नहीं बोलेगी। इन्हें समझा दूंगा बाबू मैं, किते कोन जाया। इन सारयां ने छोड़ के तू ले मन्ने 10,000 रुपये दे। इब ताम के करोगे 10,000 का? डट जाएगी ये। सुनी कोनी बाबू ने क्या कही है? अरे डट जाओ, कोई बताओगा मन्ने भी, अक सै कौन या? तेरी रामायण पाछे कर ले, ला बाबू, मन्ने 10,000 रुपये दे, मेरे तो इतना टेम ना है, मन्ने 70 काम रहा साठ। 12 सही है। आम बे, ले हटी आंटी थोड़ी। दो उल्टे ले आइए। माँ, या आज तै इसे घर में रहेगी, ठीक सै? घर में रहेगी? हाँ। क्यों? क्यों, क्या होता है? धर्मशाला थोड़ी है हमारा घर है। हाँ, वाए तो। माँ। किसे ने भी लेके छोड़ देगा। सुन, इन तक की बात करूंगा मैं। चल, तन्ने बताऊंगा, तन्ने समझाऊंगा मैं कौन है या क्यों ले आया हूँ मैं। चल, चल, गर्मी में खड़ी ना रह। कौन हो आप? के है? कौन हो थी? तमने कोनी दिखता? लुगाई हूँ। हाँ, तो वो ही तो पूछा, तू किसकी लुगाई है? बताए इसने। मैं क्या बताऊं? सही पूछा अगली, कौन है तू? हाँ। कित तै आई है? एक तो आफड़े ना मारे, डाण्या की तरियां हाथ ना लावे, ठीक है। और दूसरी बात या, आफड़े आफड़े कोन्या मारांगे तेरा लठ भी। सीधी सीधी बता दे, कौन है तू? तू? तू लठ मारेगी? हाँ। घर में बड़ के ना म्हारे पे शेर पाकण लाग रही है। हाँ। थारी औकात तो ना बताती लठ लठ मारने की। ए, म्हारी औकात ना पड़ना, रहन दे तू भिखारी। चल लिकड़, बाहर लिकड़। काढ़ इन्ने बाहर, काढ़। लिकड़। चल। देख, कदे ना काढ़ो, इसने बंद कर ले। और घर क्यां ने किमे तमीज सिखा रखी हो ना, तो बड्डा के पां छुया कर धन्य हो। और तू, हाँ देख, कितनी समझदार है, हैं? सीख इस तै कुछ। चा बना लो, सड़ देना। आ जाओ। ला, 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 ला। के सौदा है यो? कित तै पकड़ के ले, मन्ने लागे ब्याह भी कर लिया बाबू। अर बतांदा कोन्या। ये तो चाली है रे, इसी तो हमारी सागी सासू ए कोन थी। हाय। दो दिन और रह गया तो कति दिवाला सा काढ देगी। ये बूढ़ा देख कड़ै डूब्या बुढ़ापे में। अर या रानी मिली थी कि इसने प्रथा करना था तो मारती बता देंदा, कोई रूह बिलन के लिए आते इसका। इस उम्र में प्रथा करके कित जागा यो? म्हारे तै पहला बालक जामेगा के? भगवान जाने बेबे। ये चाय पानी बनाइयो। हाँ, सल्फास नहीं मिला दूं के? अरे, पंखा पंखा चला दे, स्याणी गर्मी लगे। बेइज्जती करवा के राखी सारा गाम का म्हारी। देख आड़ै कुकर पड़्या है। तन्नै देखण खातर आया हूँ मैं आड़ै। ओ, ईद का चांद, के कर राख्या तन्नै? आज कित पड़्या है, तन्नै नू भी बेरा सै के? संदीप, सुना। सुनाऊं? के है? के है? आँख खोल, घर ना कोनी पड़्या तू। मेरे धोरै फोन आ लिया, इतना आज 10,000 का आग लगा राखी सै। नीचे उतर तू। आराम तै, आराम तै। इन्हें ठा ले, ठा ले या। या हराम की कमाई की कोनी। ये खून पसीने कमाए के हैं, का बेरिए तेरे रपिये, जो उड़ै फूकण लाग रहा तू। अरे गुल्लू, तन्नै नू कोनी बेरा के तू किस घर तै बिलोंग करे है, अर तन्नै उस घर का धब्बा लगा दिया है, दारू पी पी के सट्टे लगा लगा। अब के करोगे इतने धन का, हैं? अरे भाई। तू कमावे, बाबू कमावे, कोए बरतनिया भी तो होना चाहिए यार। अरे संदीप, बागला वाली बात बरत, बढ़िया बरत, बढ़िया पैर, बढ़िया घूम के खा। अरे ये दारू पी के नू रोड़ा पड़े रहना। अरे ये बढ़िया लक्षण सै के? क्यों कुत्त्या बरगी जिंदगी जीण लाग रहा है? राजा के घर ना जन्म ले राख्या है, तू रंक आली जिंदगी जीवै है तू। घणा ज्ञान भी ना बना मेरा आगे, ठीक सै। राजा, रंक, ये बेरा नी के के लेके आया है बीच में, हैं? बनाऊं के तन्नै, हैं? क्यों शर्म तार के धर राखी तन्नै? अरे सोच ले थोड़ी घणी तो, तेरा आगे हाथ जोड़ू हूँ मैं, हाथ। के बनाओगा तुमने, हैं? अगन हो ले। तेरे बरगे औकात कोनी के इस टूम में बैठूंगा, आप चला दम। चलाऊं, हैं? कदे मान जा, तेरे मारूंगा ना ओले सोले, तेरी उतर जाएगी सारी। और तेरे ध्यान में हो जाएगी, तन्नै के गलती कर राखी। अरे देख, सारा गांव देखण लाग रहा, क्यों जलूस कढवा रहा तन्नै? अरे बाप की इस गांव में इज्जत सै, साहूकार मान्नै सुनना है। और तन्नै उस इज्जत की या तक राखी, माटी पलीत करवा दी तन्नै। बाप की इज्जत मन्नै कोनी खराब कर राखी, बाप अपणा लगनी खराब करण लाग रहा है। करना जागी देख, इज्जत के झंडे तो गाड़ दिए। अरे किसने ले रहा है? अरे बाबू ने जो कर राख्या वो सही कर राख्या, बस एक के गलती करी थी तू पैदा करके। अगन हो ले, मैं बना दूंगा तन्नै बड़े शहंशाह। पड़ ली इसमें। ओ देख, मारेगा के? पड़ जा, मारेगा के। आयन भीतर करे। सोमबीर वाली दुकान तो छोड़ दी मैंने। सोमबीर वाली दुकान धोरै तन्नै पंचर लगवाना है। शीशा खोल दे। जे गुल्लू भी कामयाब हो जाए ना, सोहना काम हो जाए, बता, मेरा ना किन लखणी चाल रहा है। छोरे नै जमा इज्जत बेइज्जती का ख्याल ए ना रह रहा। इज्जत बेइज्जती का ख्याल तो थारे बाप नै भी ना रह रहा। बाप नै के हो रहा है? गुल्लू भी न्यू कह था, बाप नै इज्जत के झंडे बांध दिए, तू भी न्यू ही कहण लाग रही। बात के सै, मन्नै बात बताओ। बात तो या है, थारा बाप बेरा ना किसनै ब्याह ल्याया। अरे मन्नै तो न्यू ना बेरा ब्याह कर ल्याया है, कहूँ लेके आया है, कोई बीरबानी नै ल्या रहा है इस घर में। अर पकड़ पकड़ भीतर बड़गी वा तो, उसनै तो सुणी ए कोन्या कौन के कह है। बीरबानी ल्या रहा सै, के हो रहा है, के नहीं? अरे किमे बताओ के ढंग तै, किसकी बीरबानी लिया? अर जे किसे नै ल्या रहा होगा तो कोई मेहमान होगा या कोई रिश्तेदार होगा, उननै ल्या होगा। मेहमान कोनी, कोई आंटी बतावै है अर परमानेंट इसे घर में रहवैगी। इब म्हारे तै कुछ ना बताई, गेट पै तै ल्याया, लेकर सीधा भीतर बड़ गया, न्यू बोल्या, "माँ आ जा, तन्नै बताऊंगा।" अर वा तो म्हारी गेला खड़ी रहगी। अर बाबू आगे तो कुछ बोली कोन्या, पाछे तै तो म्हारे तै इतनी चपड़ चपड़ बोलै थी। बेरा ना कौन सै, मेरे तो इब्बे न्यू होण लाग गया, हे भगवान, इस उम्र में इसे भुंडे भुंडे काम करण लाग गया यो। हैं? एक तो पोता पोती खिलाण के काम सै इसके तो, यो तो आप बालक जामण हो रहा है। एक तो था इसा, देखा बाबू भी इन्ने पैड़ी चाल पड़्या। अर ब्याह कर लिया होगा तो काल नै के इज्जत रह जाएगी गाम में? बता, अर ब्याह करके ल्याया होता तो न्यू कहता सीधा थारी माँ है, आंटी बताई थी। के बेरा ब्याह ना करके ल्याया हो, के बेरा उए राख रहा हो। बेरा ना भाई, मन्नै तो ढंग इसा लागे, मन्नै कई बार खुद नै महसूस होण लाग जा कि मैं तो इनका सूं ए कोनी, मन्नै तो किते और तै ठा के ल्याए सै। इनकी इज्जत बेइज्जती का ख्याल ए ना रह रहा। बहुआं नै तो कुछ मानते कोनी यार थम, के कोई सा भी ना मानता। बहुआं नै तो न्यू मानो काम करण खातर है, बस काम कर करा के ना भीतर चली जाया करो, किमे सवाल जवाब मत पूछा करो। गुल्लू नै कित तै ठा के ल्याया तू? अरे गुल्लू नै तो उड़ै डिग्गी पड़ा था पिए, अर 10,000 रुपये सट्टे में फूक दिए रात नै। बाबू तो लेके गया था 10,000 रुपये मेरे आगे, अर दे भी दिए बाबू नै तो पटल देने काढ़ कर, 10 क्यों 12 दिए थे। घणा तो खराब बाबू नै कर रखा है। अर मैं यो इस घर में चालण कोनी दूं, किसनै लिया है, किसनै रखेगा, बात करके रहूंगा बाबू तै। पूछ ले फिर, पूछे सो रहेगा स्याणा, न्यू तो अपणा घर सै। अब ठीक सै तो तू भी क्यों घाम में मरै सै, चल एसी चला ले अर सो जा, मैं बाबू नै देखूं सूं। हाँ भाई, इस छोरे तै किमे सीख क्यों ना लेता तू? सारी जिंदगी न्यू खोगा के, कामयाब नहीं होणा कित नै। इसकै आगे ना कह्या करिए बात, सर पै चढ़ जा फिर यो। चुप आ जा बाबू, यो कामयाब हो ना हो, इसनै तो पाछे देखेंगे। यो घर में के चला दिया, या के नई प्रथा ल्या दी थमनै? वा कौन सै, हैं, जिसनै थम घर नै ल्याए हो आंटी बणा के? किसकी आंटी है वा? और अंकल लाग्गै भाई थमनै वा, कुछ भी हो, इस्से घर में रहेगी। के कहण लाग रहे हो, इस्से घर में रहेगी? अब बाबू, जे काम करने थे तो जवानी पहर में कर लिए। अरे ईब ताई आस की बाजी खिंडाओगा के? क्यों इज्जत माटी में मिलाओ सो थम बापू बेटे? पहले तो यो एकला था, इब तै और खड़ा हो गया बाबू बराबर में। शर्म कर ले, तेरे सर पे बाल ना रह रे, और मुंह में आंधरी, पेट में आंधरी, और आस की में पाटे कत है। ए क्यों लगे ना भाई लुगाई आली भाषा बोलण, डूब के मर जा। अरे कम तै कम न्यू तो सोच ले, अगला इतनी मुश्किल तै अपणा खातर माँ का जुगाड़ करण लग रहा है, तेरे को भाव में ही कोनी। तेरे तै या ही उम्मीद थी कि तू न्यू ही बोलेगा। अरे शर्म तो कोनी होगी। अरे मन्नै बेरा था बिटोड़ा में कह ना गोस्टे लिकड़ सकै, तेरे मुंह तै ये आस थी कि इसी जुबान काटेगा। मैं क्या जुगाड़ करण ला, टाले करते भी ना मारा जा। अरे तुम किसी बात करण लाग रहे सो रे? अरे आस की जुगाड़ है, अरे अपणा बाप तै बात करण लाग रहा सै तू। अरे ठीक कहूँ, बाप तै बात करण लाग रहा, वो बाप ना रह रहा इब, वो आप छैल बणा सै। बाबू, इसकी बात पर ध्यान देने की कोई जरूरत ना है। ठीक सै, कोई आवे है, रह लेगा घर में। के पट, अरे थारै कमी क्या सूं तो थम को म्हारै इतना धन, इतना धन, इतना धन। कमी? एक जणे रोटी टूका के थारा जी लिकड़े सै। चाहे 50 जणे रोटी टूका करवा ले, वा दिक्कत कोनी, पर कमी उड़ै हो जा, इज्जत घटेगी। कल दो जणे के कहेंगे, तेरा बाप किसे लुगाई नै ले रहा है, कड़ै बड़ेगा तू। अरे तेरे तै शर्म कोनी, तू तो के भोका उसके मुंह पे बोल देगा, मेरै है शर्म। एक बात बताऊं, लोग तो इब न्यू भी कहैं, इनको इतने रुपये, इतने रुपये, ला दो साला का, दिखा दो तिल्ली। भाई, डट जा। लोग आगे नहीं सुणा करा, मेरे पे ले ले, इतना दानवीर ज्ञानवीर बना करा ना तू, मेरे पे ले लिया कर थोड़ा मोटा ज्ञान, ना ज्ञान हो तो। ओ भाई, डट जा, ओ ज्ञानचंदे, मुंशी प्रेमचंदे, इसा देखे है ना तू। और रही मेरी बात, भाई, मेरी मेर कटावण की जरूरत ना है, अपणा आपा साफ करण खातर मन्नै तेरे तै चरित्र प्रमाण पत्र लेण की कत्ती जरूरत नहीं। अपणे भविष्य नै देख ले छोरे, इस समय तेरी भलाई सै। तू भाई के कहण लाग रहा, ओली सोली बोलण लाग रहा। अरे इंसानियत के नाते किसे मजबूर और किसे लाचार औरत की अगर मैंने मदद कर दी, और तो इसमें तमने के दिक्कत है भाई? तम अपने आप तो किसे की चिरी आंगली पर थूको मूतो भी कोन्या, अपने बाप ने तो किमे कर लेने दो। अरे सामाजिक आदमी सूं, थारे की तरियां घर और बालक कोन्या मैं। हाँ, बहुत सामाजिक आदमी है। जब बाबू तन्नै मदद करनी थी तो लाख, 50,000, 10,000 रुपया तै मदद करा, घर ना ल्याके बैठा के मदद करेगा के? अरे अगली के मैं घर ना, ठोड़ ना, ठिकाणा ना, रिश्तेदार ना, अपने ना, अर तम उसनै आड़े ल्याए। अरे इस घर में कड़वासी नहीं रहेगी, थारा एक दो काम निपटावेगी। मन्नै उसतै को भाई बात मैं करता ना उसकी गेल्या, बैठता उठता मैं ना उसकी गेल्या, क्या खातर भाई? मेरी बात काम कोनी निपटावै, किमे और निपटा जाएगी, मैं फेर कहूँ सूं बाबू, रहण दे। किमे कोनी निपटावै भाई। बाबू, साफ सीधी बात या है, मेरे कोई एतराज कोनी, ना मेरी बहू को कोई एतराज, ठीक सै? अर भाई एतराज नहीं होणा चाहिए थारा भी, ठीक है? थोड़ी बहुत इंसानियत बच रही सै ना, उसनै दिखा लो। सबके रुपया रुपया नहीं होया करता, दे देंदा 2-3 लाख रुपये, दे देंदा 2-3 लाख रुपये, ले सर रुपया ना गड़ा दे है। लम्बा मांगण लाग रहा, मेरे तै दे दे ना, मेरे खातर तो कोनी तेरे पै गिन्नी। छोरा, मान जा, डट जा, ना तेरे इसे चेक साइन करूंगा, इब तेरै समझ में नहीं आओगी। तैयार हो ले, नहा धो ले, जाके वो कंपनी नै संभाल लिया कर थोड़ा घणा, हांड आया कर चाहे। काम तो तेरे बस का कोनी, देख तो आया कर मजदूर की ढाल काम करण रे, की ढाल लेबर का लेणा देणा हो है ना, तन्नै तो दारू पिया द्यो अर सट्टा खिला द्यो। अर इसमें गलती बाबू थारी भी सै। अरे इसनै रपिये देण ला रे, इसनै सट्टा खिलाण ला रे, दारू पियाण ला रे। अरे थारा बेटा कोनी के यो? अरे कोई बाप तो इसनै सीधे रास्ते चलाया रे अपनी औलाद नै, थम इसनै आडे अड़ाई घलवाण ला रे हो। अरे गलती होगी कल, धोखे धोखे में दिए गए, कोन्या ध्यान रह्या। लेकिन समझाऊं तो मैं इसनै बतेरा हूँ, ये चार बाल जाम रहे हैं इसके मूछां में, उन चाइनीज जादूगर की तरियां बताए रहे तू, इन्हें कटवा के और काम धंधे में ध्यान क्यों नहीं देता तू? बस न्यू तो मेरा जी कोनी करै बाबू, तेरी मेर लेंदी होड़ी, मन्नै सुणाण लाग रहा है। बस, तन्नै तो एक बात जरा सी तेरे हक की कह दे, वो माणस तन्नै बहुत भूंडा लागण लाग जा सै। बांस आवै तेरे इस लीले पसंगात में, इस पर दो डल्लू पाणी गेर ले, काल का दारू में सड़न लाग रहा, बांस आवै तेरे मुंह में क्या भाई। उसनै तो पढ़ण ल्यो, खुद का देख ल्यो, के गलती कर रखी के नहीं। मन्नै धरा ढकी करो मेरे आगै। भाई, मैं धर्म के हक का माणस हूँ। मैं पाप अर पुण्य, अच्छाई, बुराई, नेकी अर बदी, सारी चीजां नै बहुत अच्छी तरियां दाऊं जाणू सूं। मन्नै बेरा सै मैं किस राह चालण लाग रहा हूँ, के करण लाग रहा हूँ। मन्नै ज्ञान देने की कती जरूरत नहीं हो, मेरा फैसला सै। अर इस घर में मेरा फैसला चलेगा, मेरे फैसले के बीच में मैं खुद बनवारी भी नहीं आ सकता। आगी बात समझ में? दोनों बापू बेटे इस तरह बाजे सैं, काका के, काका के, क्योंकि इनमें कमी है, गलती इनकी। बेरा ना किस घर में मन्नै जन्म ले लिया। अरे वो डील तो फाइनल हो ली थी ना, वा शर्मा एसोसिएट्स वाली जो फाइल है ना, शाम नै वा घरां पहुंचा दिए। हाँ ठीक है, ओके। देख, यो घेर का गेट न्यू खुला छोड़ दिया, इसमें कुत्ते बड़ो, बिल्ली बड़ो, चाहे कोई माणस आके लिकड़ जाओ, सब क्याहें नै ठा ले जाओ, लेकिन किसे नै कोई मतलब नहीं। गैर जिम्मेदारी की हद होया करे। या आड़े क्यां तै बैठी है? हेमलता, सुनो। के बात होगी? कुछ ना जी। फिर के सोचण लाग रहे हो आड़े? हैं? आपकी बहुत मेहरबानी जो इस घर में मन्नै लेकर आए। अर इब मैं अपने उल्टी जाणा चाहूँ हूँ। मैं कित्ते भी चली जाऊंगी, अपणा दो रोटियां का रोजगार कित्ते भी कर लूंगी जी। मैं आपके घर में कोन्या रहूं। के बात? मेरे तै कोई गलती होगी के? मन्नै बता तो दे। ना जी, आप तै के गलती होती? गलती तो मेरे कर्मां तै हो रही है, जो इतने पढ़े लिखे पाछे भी मैं दर दर ठोकर खांती हांडूं। आपकी बहू कोन्या रहण दे जी आड़े, 100 सवाल करे हैं, 100 जवाब लेंगी, मैं किसे नै कुछ नहीं कह पाऊंगी। बस मन्नै आड़े तै जाण दो। मेरे छोरयां की बहुआं तै दिक्कत सै ना, उनकी क्यां तै टेंशन ले हो आप? छोड़ दो उनका, कांटा मारो, उनकी चाले है घर में, घर में मेरी चाले है। हाँ। देखो जी, मैं मेरे माँ बाप नै बहुत पढ़ाई थी, अर उस टाइम पे छोरियां नै कोई कोनी पढ़ाया करता इतना, जितना मैं पढ़ाई हूँ। न्यू सोची थी मेरी बेटी कल नै कोई सी परिस्थिति में फंस जा तो अपणे दो पैसा का काम करके खा लेगी, लेकिन सासरे में आया पाछे बाळक चिड़क हो गए, सब क्याहें नै भूल गई। पढ़ाई की कदे जरूरत ना पड़ी। मैं कंप्यूटर, सबके लैपटॉप उस जमाने में म्हारा होया करते। ठीक। पर कदे जरूरत ना पड़ी थी। आज भी मैं दो पैसा का काम कर लूंगी जी, मैं किसी के बिसर कोन्या। सुनो मेरी बात, हर एक चीज का एक टाइम होया रे। मन्नै लागे जो विद्या धन उड़े तै आपने ले रख्या है ना, कामयाब होण का टाइम आपका आणा ही था। मेरे दिमाग में एक बात सै, कहो तो बताऊं? की? पहले तो मन्ने आप न्यू बताओ, आप पढ़ कितना रहे हो? मन्ने बीए कर राखी है जी, टैली का कोर्स कर राख्या है। तो या तो बहुत अच्छी बात सै ना, ग्रेजुएट सो अर टैली का कोर्स कर रहे हो, तो मेरे आली कंपनी में संभाल लो सीट, बाट देखण लाग रही है आपकी। और जितने भी अकाउंट वगैरह है, साल की बैलेंस शीट्स है, सारी आपने संभालनी सै। मन्ने तो घरां बैठे बैठे वर्कर मिल गया, और वो भी भरोसे का आदमी। इतनी बड़ी जिम्मेदारी ना दो जी मन्ने, मैं कदे ना संभाल पाऊं। अच्छा, किसी बात करण लाग रहे सो? तजर्बा भी कोई चीज होया करे, माँ के पेट तै कोई सीख के पैदा नहीं होया करता सै। और पढ़ाई लिखाई कर राखी है जब आपको, आपके माँ बाप ने इतना तप करया है, तो उनका यो तप, यो त्याग सार्थक करण का जब टाइम आया सै, आप न्यू पाछे न्यू खींच लोगे अपने कदम ना? साची बताइयो, आपके माँ बाप ना, मन्ने जिंदगी मौका दे ना, तो मैं एक बार जरूर करूंगी, चाहे उसमें मेरी हार हो, चाहे मेरी जीत हो। ठीक सै, तो आप एक काम करो, आप तड़के मेरी गेल्या चालो कंपनी में और अपने कागज पत्र तैयार करा लो आज। ठीक। फोटोकॉपी वगैरह जो भी सै, और उनका एक सेट बना के जमा करा दो। ठीक है जी। एचआर डिपार्टमेंट में कल जाकर और मैं बात कर दूंगा और वो आपकी ज्वाइनिंग कर देंगे। ठीक है जी। चलो। बता, मैं न्यू सोचूं था, कित तै ल्याऊं भरोसे लायक माणस कंपनी में? रोज की रोज आज यो घाटा हो गया, आज वो घाटा हो गया। अर जै या संभाल ले काम ना पूरी ईमानदारी तै, अर तो मैं तो नू हाथ की सोड़ में सोऊंगा, कोई दिक्कत ए नहीं। हे भगवान, सही कहा करे, माणस तै माणस फेट्या रहे ना, तो उसका कोई ना कोई कारण होया करे। यो कारण था। तैयार हो गए जी आप? हाँ जी। हाँ जी नहीं, इब आप हाँ सर कहण की आदत गेर लो। जी सर। Okay ma'am. मामा, चालू। चालू। चलो फिर। क्या हो रहा है? हाँ, के बात भाई? के मैं नया देख लिया के इस घर में तुमने? अरे और इस तै नया के दिखा होगा बाबू? अरे के कड़े तैयार हो ली? जा के इस करता है। चलो पैंडा छुटेगा। के नू जाके जनी जनी माटी कुटवाओगी या? माटी? माटी तो इसने कुटवा राखी सै। आज तो इसने घर तै काढण की तैयारी करो। हाँ, ठीक है भाई, घर तै आज या लिकड़ेगी और सांझ नै इस्से घर में बड़ेगी और रोज लिकड़्या बड़्या करेगी। नौकरी करेगी भी या मेरी कंपनी में। नौकरी? और या? हाँ। एक तर लाख तक कती नहीं, मैं उस कंपनी में पाँ भी ना टेकण दूं इसका। क्यों? मालिक सै तू कंपनी का? हाँ, मालिक सूं। अर जै ये लखण रहे, तो पक्का मालिक बनना पड़ेगा मन्ने। रुको आप। हाँ, रुको आप, डट जाओ। अरे, प्रधानमंत्री। कह रहा है यो। ए माँ, एक बात बता दे तू, के जुल्म हो गया? अगली पढ़ी लिखी सै, हाँ? मेरी कंपनी की खातर एक वर्कर मैं टोहता हांडूं था जो अकाउंट संभाल ले, अगर या संभाल लेगी और तो कोई दिक्कत है? सैलरी दूंगा इसने बाकायदा, एक नौकर की तरियां, एक वर्कर की तरियां, एक बता। हाँ, बता। अकाउंट मैं आप संभाल लूंगा, मन्ने किसे अकाउंट की जरूरत कोनी, ठीक है? अर या अकाउंटेंट लाग गई किते तक? अरे अनपढ़ गवार भी अकाउंटेंट बनण लग गए तो बस। तेरे की तरियां ग्रेजुएट सै और तेरे की तरियां टैली कर रही सै, तेरे में इसी के खास बात सै, तू नौकरी कर लेगा, या ना करेगी, क्यों भाई? उस कंपनी का मालिक हूँ मैं। ऊपर आके ले जाया कर। हाँ। गाम में तो भुंडी लगेगी, सारे थू थू करते जाएंगे। अरे गाम में के घर में लुगाई आ रही है और वा भीड़ी भीड़ी जींस पहर के ना, नू गाम में तो जा, मन्ने तो कदे साड़ी ताक भी। बेटी डट जा, बेटी डट जा, काम चल रहा है थारा, बाहर लिकड़ के देखो दुनियादारी कितनी एडवांस हो रही है। चाल के देखिए किसे दिन कंपनी में, तन्ने बेरा पाटा, कोई सी जनानी उड़ै आवे सूट सलवार में। अरे हमने के कहना दुनियादारी तै। कसूते कर दिए, बहू का सर के ऊपर तै पल्ला उतर जा तो उसके संस्कार किसे हैं, और तू जिसने गेली ले रहा उन्ने जींस पहरावे, तो यो कल्चर हो गया आज का। अरे थू है तेरे इसे कल्चर पे। अरे बाबू, मैं बता दूं, मन्ने कोई इसी जरूरत कोनी कि कंपनी में या बड़ेगी। अरे इज्जत रह जाण दे उस कंपनी में, थोड़ी घणी गाम में तो थू थू कराए राखी है। उस कंपनी की इज्जत सै, अरे इतना मैं जीऊं हूं, इतना उसकी इज्जत का कति दाग ना लागण दूं। तन्ने छोड़नी हो कंपनी तो छोड़ सका, अपना रिजाइन दे दिए बेशक। वो तो थारी माना कौन है, जब बाबू नाटण लग रहा मतलब। और के सोचण लग रहे हो आप? चलो, पहला दिन सै, अच्छी शुरुआत करो। वो ठीक ना करता। मैं भी कोन जाऊं, मैं उस कंपनी में जाके के करूंगा? जड़े ये धणी बीर भी कोनी कही चाहे, के है बेरा कोनी, इनका के रिश्ता है? बावला हो रे सै के तू? कंपनी में क्यों ना जागा? ऊट मटीला कर देगी या। अरे के करूं इसी कंपनी में जाके, जड़ै जांदी ए थू थू होगी, अक नू कहूंगे, तेरा बाप तेरी माँ ले आया अर कंपनी की मालकिन बणाऊंगा इसने। समझ में नहीं आ रही, के करके छोड़ेगा यो छोरा? मेरी बात सुनो, के बेरा कौन सी साजिश रच दी हो या? जाओ, कम से कम बेरा तो पाटेगा। चले तो जाओ। भेद तो रहेगा सारा। देख तो लियो उसने, वा कौन से नैन मटक्के, किस टाइम पे कौन सा जाल फेंके है। मन्ने तो इसा लागे बूढ़ले ने किते मार के गेरेगी या। मार के तो सारयां ने गेरेगी, कंपनी ने बिकवाओगी या। डोल तो यो लागे मन्ने इसका। जब तो देखा, जाओ तमी। आई थी जिब तो सूट में थी अर सीधी जींस पे, चश्मे लगा के इस तरह हो रही है, जणै पूरी हेमा मालिनी हो। अरे छापा तो तेरे बाप ने रोक दिया यो। मैं तो खुद ही सुलझाना तो पड़ेगा। पानी भी कौन जा बेटा। मनवाना मार दे। देख बेटा, या बाणा बदल सका है ना, तो या रूप भी बदल सका है। इस पर भरोसा करणा, इब अपनी खातर मुश्किल भारी कर देगा। और तू एक काम कर, कंपनी में चला जा, समझ गया? इस तरह की लुगाई पर, या दो मुंही लुगाई है, भरोसा करणा बहुत मुश्किल सै। के बेरा के तै के पुआड़ा रच देगी, मुश्किल कर देगी मेरे बालकां तो। यो तो बह गया मेरे लाटिंगर तो, के बेरा किस भावना में बह रहा सै, देख किस लुगाई ने। अर के बेरा या के करण आई सै अर के नहीं, समझ में नहीं आंदी, कद समझेगा मेरा कुणबा। सुना है के? जे सुणता हो तो। खड़्या हो ले ने। ये। सब किमे लूट लेगा जब उठेगा के? के हो गया? क्यों माथा पाड़न लग रही है? दो दिन में नू चली गया है ना, तीसरा हिस्सेदार आओगा इस घर में। ये पड़्या है तू अड़े। के है, के बात सै, बता दूं। यूं ना खोल ले पहली। खोल रही हूँ, बता। ये 11 बजे तक सोई जाया करेगा के? कद सीखेगा उठना? पहले तो मेरे नू होया करती, मखा यो माणस काम नहीं करता, वो एक काम करे, ऐसा ना बाबू सब किमे उसका नाम कर दे। यो खाली हाथ रहे। पर इब तो डरे मेरे दूसरा हो गया। वा तेरी नई माँ, उन्हें गेल ले गया आज ऑफिस में। नू बोला, मेरा कंपनी का अकाउंट अकाउंट सब किमे वा संभालेगी। और तने बेरा है, पतलून पहरा के लेके गया है, वो जींसड़ी। हाँ तो ठीक सै, फिर गई तो काम भी संभालेगी, अपना फायदा है इसमें, नुकसान थोड़ी किमे। यो जो ये फायदा दिखा है ना, आगे जाकर बड़ा नुकसान होगा यो। तने कदे नू सोची है, अक कोई बाप अपने बेटे ने पीछे क्यूकर कर सके किसे लुगाई खातर, पर संदीप कर दिया ही पीछे। अब पीछे करण ना उसका लात मार दी सी, पीछे कर दिया बोला। लात ते मार दी और कंपनी का बाहर की साइड मुंह कर कर पाछे पे दे मारी है लात इसी। मैं बोला, तेरा भाई लाट साहब बन के, जै या लुगाई कंपनी में जागी तो मैं ना जाता ऑफिस में। सीधा नू बोला, मैं सकना जाया तो जाओगी। और उसने पकड़ के हाथ मारे, बीच कर ले गया। काम आ गई सु। मेरी माँ के ने क्यों मारा है? सच्ची में लेके गया है। संदीप तो या बात कर दी अगली कड़े। हाँ, आज तक देख ले, जेठ जी जिसे भी हैं, सब किमे संभाला उनने। इस घर का टोटा नफा सब किमे तो, और उनका एक मिनट लाई लात मार देण, तन्ने तो थापे के था, वो भी तो बेकार सै इस घर का। ठीक, उसका कर दी, कर दी, लात मार दी, मत किमे करदा धरदा भी कोनी, मन्ने के छोड़ा था वो। जब मैं कहूँ, ये भी नींद से जाग जा, ये ओले धंधे छोड़ दे, ना तो रोटियां के भी टोटे हो जाएंगे। मिलके अपना भाई गेले किमे हल काढ ले इन बातां का। अरे मैं तो नू सोचूं था, ठीक सै बाबू जो करण लाग रहा है, ठीक सै करी जागा, आप ही ने के चिंता करनी है। दो टूक मिलण लाग रहे, टाइम पर ठीक खाण लाग रहे थे, लेकिन स्याणी जब तेरी बात सुनी है ना मन्ने, इब चिंता मेरे भी होण लगी। या चिंता होनी लाजमी है। आई बात समझ में, सोच ले किमे, हाँ, घर तै लिकड़े ने, मैं तो फिर भी अपने घरां चली जाऊंगी, तू कित चला जाएगा? मैं भी थारे घर नहीं चल पड़ूंगा तो। म्हारे घरां चले जाओगे। तेरे बाप ने जानते कोन्या के? तेरा बाप तो पहले लात मारेगा। मैं तो के करूं मैं, मेरे तो किमे समझ में कोनी आंदा, इन एड़े तेड़े में तो मेरा दिमाग जम्मा भी कोनी चाले। मेरी बात सुनो, थारा दिमाग कोना चालता, मैं तमने इतना कहूँ, अपने भाई की सपोर्ट बनो तमी, वसान ना हो ना, दिमाग तो वो खुद चला लेगा, जब उसने नू दिखेगा भाई जड़ में खड़ा है। ठीक है, करनी पड़ेगी संदीप तै बात, वो जो ज्ञान दे ही जा ना मेरे ते, वो ही भी याद आओ। दोनों भाई एक हो जाओ, जब काबू आओगा डैन ता, असली हो लिया यो। पत्थर खंडावा है, लगवा के उसका चश्मा बना के मैं मेरा हाथ पकड़ के ले गया। अच्छा? और? चश्मे ले गई के? वाह, बेडोली सी जींस पहरी अंड है। चिंता ना कर स्याणी, ये तो मन जान दे, भड़क कर दिया, पौवा पीना पड़ेगा। भाई, मेरी कंपनी कड़े है या? तम भी गेल हो, तम दोस्त हो, भाई हो मेरे, थारी ये तो होगी। हाँ। फोन काटिए एक बारी। भाई ठीक है परवेश, करूँ हूँ मैं बात, हाँ, बाद में। अपने बालकां ने छोड़ के ना, या कंपनी सब की सै बाबू, है ना? के बात होगी? के चाहवे है तू? के है तेरे मन में आज? वा बता। एक तो ना पाट पाट के ना पड़े मेरे आगे, दाऊं सुथरी ढाल सोच समझ के ना रहा हूँ। जो मन्ने फैसला लेना है ना, वो मैं ले चुका बाबू। के फैसला लेगा? ये घर तै भाजण का? जा भाज जा। अच्छा, अरे तू तो चाहवै है घर तै भाज जाएं सारे, संदीप नै भजाणा चाहवै सै, मन्नै भजाणा चाहवै सै, सब किमे उसके नाम करणा चाहवै सै के तू? थारे कर्म सैं ये जो थारे आगे आ रहे हैं। हाँ, म्हारे कर्म, म्हारे कर्म कोनी, म्हारे कर्मां में तेरे लेख सैं बाबू, जो तन्नै खुद के हाथां तै लिख राखे हैं। ठा ल्याया उसनै बेरा नी कड़े तै, पर आके जींस पैंट उन्नै ले जावै रोज ऑफिस में, शर्म आवै तन्नै थोड़ी बहुत? बात सीधी साफ या सै बाबू, बंटवारा कर दे। बंटवारा? हाँ, बंटवारा कर दे। अरे क्या नाम का बंटवारा कर दूं? क्यों, तेरी औलाद कोनी के? ठा के ल्याया था किते तै, अक मांग्या था किसे पै? ते फिर कौन सा ऐसा फर्ज निभा दिया तन्नै औलाद आला, हैं? पढ़ाए लिखाए और जोड़ कर दिए तो, और तू काम करण की बजाय आंखां में घाल कर आज तू बंटवारे में हिस्से मांगेगा, तन्नै एक होरा नहीं दूं। क्यों ना दूं? अरे एक माँ बाप करै है, पढ़ावै लिखावै कामयाब है, तू भी दादी नै पढ़ाया लिखाया कामयाब करै, तू भी तो दादी तै आंख दिखाण लाग रहा है लुगाई की मारी, हम नहीं दिखा सकते? मैं कोन्या आंख दिखाता, आंख तम दिखावण लाग रहे सो, और वो भी मन्नै। हाँ। आगी बात समझ में? अरे औलाद आला कोई भी तो फर्ज तमने कोन्या निभाया। अरे के निभाऊं, निभाण लाग रहे रे। अरे जिंदे जागदे घर में दो दो बहू रही तेरे छोरां की, अर छोरे रहे, अर माँ रही, उनको रहंदी सुहांदी तू और एक बन्नो लिया आया, उसनै पूजण लाग रहे, खुआण लाग रहे, प्याण लाग रहे, और के करां? बताऊं बाबू, पहले तो मैं सोच्या करता ठीक तन्नै, लेकिन इब जो तू लखण करण लाग रहा ना, मेरी नजरां में तो तेरी इज्जत जमा घट ली है। के बात है, पैसे कोन्या रह रहे हो, नशा करणा हो तो, पैसे मांगणा हो तो वा बता, फालतू की बात क्यों करण लाग रहे? बता कै रुपये दूं तन्नै, लेकिन अपनी जबान बंद रख्या कर। इतनी गलत गलत बात, इतने गंदे लफ्ज अपने बाप के प्रति तेरी जबान के ऊपर रहण लाग रहे, शर्म कोन्या आंदी तन्नै? मेरे तै कहो बाबू तू या बात, हाँ। हैं? शर्म कोन्या आंदी हो ना? और कौन से नशे की बात करै है? छोड़ छाड़ दिए मन्नै नशे नाशे करणे, ठीक सै? कद करे, कितने दिन हो गए छोड़ी? तो छोड़ मन्नै तो छोड़ दिए, लेकिन तन्नै यो जो नया पकड़्या है ना, यो गलत सै, आच्छा ना है। अरे भाई, मैं कितनी बार कहूँ थारे तै, अपने लहू तै लिख के बताऊं के तमनै, जब साबित होगा के मैं उसकी गेला गलत कोन्या, वो सिर्फ काम करै सै, वो भी कंपनी में सैलरी दूं, एज ए लेबर काम करै है, एज ए वर्कर काम करै है, एज एन एम्प्लॉय काम करै है। एज ए एम्प्लॉय काम करो, लेबर काम करो, किम्मे काम करो बाबू, सैलरी दे, बहुत अच्छी बात है, कोई कोन्या नाटदा तन्नै, लेकिन घर में क्यों राखै सै उसनै, नू तो बता। अरे घर में ना राखूं तो और कित राखूं? एकली अबला की जात सै वा, जा इस घर में रह जा। अरे और तो और मैं तमनै नू कहण लाग रहा, अरे भाई तम उसनै बुआ कह लिया करो, मेरा उसकी गेला कोई गलत रिश्ता नहीं सै। रहण दे, रहण दे, क्यों इन रिश्तेदारियां नै भी खराब करण लाग रहा सै बाबू? ठीक सै, ऊपरला मन तै कहवै, मन्नै दाऊं आच्छी ढाल बेरा सै, 100 बातां की एक बात सै, बंटवारा कर दे। मन्नै तेरे ऊपर भरोसा नहीं रह रहा 1% भी। ना मन्नै संदीप तै किमे लेणा देणा, ना मन्नै तेरे तै किमे लेणा देणा। बंटवारा कर दिए चुपचाप, मैं अपनी जिंदगी में सुखी रही जाऊंगा। आगी सै बात समझ में? और तेरे तै तो साची बताऊं बाबू, बाप कहंदे होड़ भी शर्म आवै मन्नै आज। बता, कद समझेंगे ये? अरे मेरी हालत नै, अरे कदे तो मेरे कांधे कै कांधा मिला के चाल छोरे, मैं एकला सूं। अरे मेरे पाछै सब किमे थारा ए सै, क्यां का हिस्सा, क्यां का बंटवारा? इस उम्र में मेरे ऊपर इतना गंदा लांछन लांती आणा, जीभ कट के तले नहीं पड़ी छोरे थारी। के बात होगी जी? बस, के बताऊं, आज तो हेमलता, मैं तो बुरे संकट में फंस गया। धर्म संकट आण खड़ा है मेरे आगे, मैं समझ नहीं पा रहा, मन्नै जीणा चाहिए, मर जाणा चाहिए। ना, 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 इसी के बात होगी? आप खुल के बताओ। आखिर मन्नै मेरा कसूर बेरा तो पट्टै, मन्नै मेरी किस गलती की सजा मिल रही सै जो आज मेरी औलाद मेरे खिलाफ होगी, मेरी प्रॉपर्टी में तै हिस्सा मांगण लाग रही सै, मन्नै न्यू कहण लाग रही सै, दुनिया अपने बालकां की खातर करै है, तन्नै इसा के न्यारा कर दिया। के मतलब सै इन बातां का? के समझूं मैं? जीऊं अक मरूं मैं? क्यों मरोगे आप? इतना कमाया है, इतना नाम कमाया है, क्यां ताईं? मरण ताईं? अरे जो गलती मेरे बहू बेट्यां नै करी और जो गलती मन्नै सही, आप क्यों सहो? आपके पास तो प्रॉपर्टी है, संभळण का मौका है, मन्नै तो वो भी ना मिल्या। अगर मन्नै वो मिल जाता तो मैं भी संभळ जाती। मैं तो एक बात कहूँ, आपनै बुरी लागो चाहे भली लागो, और या भी सिर्फ इसलिए कहूँ हूँ अक आपने मेरे ते शरण दी, और आज मैं जो कुछ भी हूँ आपकी वजह ते हूँ। आप अपनी सारी जमीन जायदाद है ना, किसे इसी बंदे का नाम करवा दो जो आपका बहुत, मतलब, करीबी हो, जिस पर आप बहुत भरोसा करते हो। जब छोरां नै इस बात का बेरा लागेगा ना, अपने आप चुप हो जाएंगे। ये जब तक बोलै हैं, जब तक या प्रॉपर्टी आपके नाम है। मैं समझ गया, आपकी बात का मतलब मैं समझ गया। इनकै आंखें जब होंगी, यो छोटड़ा छोरा, इसने तो मेरी याद जात तार ली। अर जिस दिन पहले दिन तने ज्वाइन करी थी कंपनी, वो बडले ने, उस दिन मेरे मुंह पे जूता मारा था। मन्ने कोई गिला शिकवा कोन्या जी। आपके बेटे हैं, अगर मेरी थोड़ी बहुत इंसल्ट कर भी दी, मन्ने कोई दिक्कत कोनी, लेकिन आप बच जाओगे। मैं अपना सब काम, मैं आपका नाम करण ने तैयार हूँ। जब जाके उनका अक्कल लागेगी, ना नहीं करेगी हेमलता, ना नहीं करेगी। अरे तू भी तो अपनी सै, तू भी तो इस घर का एक मेंबर मान राखी सै मन्ने। ना जी, मैं नहीं संभाल पाऊंगी। ये परवर करण का कति टाइम नहीं सै। और इस कंपनी को तन्ने भी तो अपनी माँ की तरियां मान्या सै, तो इसके ऊपर तेरा भी तो उतना ही हक सै जितना मेरा है। मेरी या बात मान जा हेमलता, इस में भलाई सै, नहीं तो सिर मरे पांडा छूटेगा मेरा। कर दे हाँ, मान जा मेरी बात, इस में भलाई सै सबकी। वाह बाबू वाह, इस दिन की तो बाट देखै थी। या आपकी हेमलता और कानून की नजरां में पुष्पा। पुष्पा? मतलब? हाँ, हाँ, पुष्पा नाम सै इसका। अरे बाबू, थारे बरगे इसने घणे पागल बना रखे हैं। जिसका नाम कंपनी है ना, उन्ने नै आपका झांसा में ले है या गरीब बन के। अर तेरे तै के कहवै थी बाबू या, अक मेरे बहू बेटा नै मैं घर तै काढ दी? ना तो इसका बहू और ना इसका बेटा, एक धणी सै, वो है वकील, और या गलत काम करी जा है और वो इसने बेल दुआई जा है। इब भी बूझ ले, बेल पै बाहर आ रही सै। तू तो चुप हो जा, तू तो बोले ही मन्ने, तन्ने तो बहुत अच्छी तरियां जाणू हूँ, तू चाहवै के सै? चाहवां हम यो सां बाबू जो इब होण लग रहा है, और तू नू सोचै ना यो कोइंसिडेंस है, कोइंसिडेंस कोनी हो, यो प्लानिंग थी। तेरे तै आच्छी भुंडी नुए का गया था बाबू मैं, ताकि तेरै दुख लागै, तू इसकै आगै आके रोवै, और फेर ये असली बात तेरे तै बतावै। मैं क्यूकर मान लूं थारी बात? के सबूत सै थारे धोरै? इस काले कवर के भीतर इस लुगाई के सारे काले कारनामे का गादड़ चीठा भरया पड़्या है। ये देख ले, ये तो कोड फोटो। देख ले। इसकी एफआईआर की कॉपी सै। इब भी विश्वास ना हो रहा के बाबू? जो दीपांशु है ना पुलिस आला मेरा यार दोस्त, उस पर कढवाई सारी डिटेल। या महारानी बहुत बड़ी चोर है, चोर। के है यो? मेरी भलाई का तन्ने यो नतीजा दिया? तन्ने तो वो काम करके दिखा दिया कि मैं दुनिया के आगे न्यू बता भी ना सकता अक मेरे ती किसने क्यूकर अर कद धोखा दे। ओहो, फोन करो पुलिस स्टेशन में। करा क्या है? बाहर ना बाट देखण लाग रहे हैं। बाहर ना बाट देखण लाग रहे हैं बाबू, मैं बताऊं? यो नतीजा होया करे जब अपने की बात नहीं मानी जा। पकड़, पकड़, ये आंख दिखाओ सै। देख लिया, क्यूकर घुर्रे काढण लाग रही है। जाती भी धमकी दे के गई है, देख आंगली दिखावण लाग रही, लेकिन आज के बाद तू बाहर नहीं आ पावेगी। बनवारी ऐसा काम कर देगा, अक तेरी सात सिकचियां के पाछे तोड़ेगी तू। डट जा, ये तू धरती तोड़ेगा। ये तो चोखा इन छोरे ने होश संभाल लिया, ना कर देंदा तू तो ऊटमटी लाई ढूंढ का। ठीक है माँ, गलती सारी मेरी ही थी। जब मैं तम सारयां की बात मान लेता, तो आज मेरे भूल का इतना बड़ा थप्पड़ तो ना लागता। अरे भाई, भला हो थारा जो तुमने मेरी आँख खोल दी, नहीं तो मैं तो सब कम लुट गया था आज। के रह जाना था मेरे धोरै, तो मैं तो थारा हक भी इसकी झोली में घाल के बर्बाद कर चुका होता सब कम। ठीक सै बाबू, भड़क ना ल्यो तुम, चलो। देर आए दुरुस्त आए दादी, ना छो माइए, चल। चल, आ जा भीतर, किमे बात कर।